ऑर्डर हे, तो दो चार झन ला खाए बर बला लंव, तो फोन लगा देथंव। काहे के खाए बर तो घलो दे ल पड़थे, अइसे पीतर हे। रा, फूलमती ल पहिली फोन लगाथंव। हेलो। हेलो। फूलमती, का करत हो बहिनी? बैठे हो दीदी, बने हच? हाँ, बने हंव, बने हंव। त बने हच? हाँ, बने हंव महूँ। हाँ, ये दे हमर घर पीतर मानबो आज, तो खाए ला आबे। हाँ। हाँ, ले सौंकेरहे आ रहिबे, बरा पूड़ी बनाबो, जो भी बनही तेन ला। हाँ, आबे, हाँ। हाँ, खच्चित आहूँ दीदी, बरा पूड़ी खाए बर। कोनो ल फोन लगाए बर हे, अभी रखत हंव। कतेक दूर में मोंगरा ह रहिथे, को जन आही कि नहीं आही, फोन करके देखत हंव। आ जतिस अपन डौका लइका सहित भात खाए ला। हेलो। हेलो। हाँ, मोंगरा के डौका बोलत हच का? ओखरे डौका हूँ। हाँ, हाँ। हाँ, ले त हमन पीतर मानत हन आज, त आहा डौकी लइका समेत अपन। हाँ, हाँ, हाँ। नतनी ल ले ला आबे। हाँ, हाँ। हाँ, हाँ, आबो, आबो। ले ठीक हे, सौंकेरहे आ रही हे। हाँ, ले रखत हंव। सारी बूता ह पड़े हे। एक टूरी तो मेकअपे में मर गे। को जन कहाँ जाहे, कहाँ का करही। सब बूता ह पड़े हे, अभी बर्तन भड़वा घलो नहीं मंजा हे। ए टूरी, कतक चटक मटक करबे? चल एती बूता काम ला कर, अउ सौंकेरहे बरा रोटी बनाए बर हे, रोटी पीठा वाला बनाए बर जल्दी सानबे पिसान उसान ला। मटमटात हस निमगा एकदम। चल जल्दी चल। अरे आ चल भाई, थोड़ा मेकअप तो करे दे, बाहर ही तो घर ले, ले। ले बाहर हो, ले बाहर हो। चल महूँ जात हंव दे, कोने आई गे का घलो दे, फोन लगाते घनी, गेट ला खटखटवात हे। ले, आत हंव, रुक, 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 आत हंव। आत हंव तो कहत हंव, रुक ना, आत हंव। ए दाई हा दिन भर पोरर, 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 पोरर नरियात रहिथे, मोला मेकअपो करे नहीं दिहिस गा। ए ले बाहर आ गया, मैं जात हंव खेले ला। ए, आ गया पहुना मन, आ गया। हाँ, आ गए, आ गए। चलो, मैं ही बस आए हंव गा, तुमन नहीं आइसे। मैं ही बस आए हंव, तुमन नहीं आइसे। ए ले, पानी गोड़ हाथ धो। खुश रह, खुश रह। जा, गोड़ हाथ धो क्या? कुर्सी हे, ले बैठ। चल बैठे मनाती। हाँ, तो बने बने सगा महाराज। हाँ, हाँ, बने, बने। हाँ, हाँ। लइकन बच्चन बढ़िया हे? हाँ, सब बढ़िया हे भाई। कैसे अपन मोबाइल चला सकता है? का करबे, आजकल के फैशन हे, आजकल के नान नान लइका मन तो हागे नहीं सकत हे, मोबाइल धर के घूमत रहिथे। हाँ, हाँ। तो महूँ धर लेथंव ते मोबाइल का, हाँ। कोनो फोन लगाए बर। हाँ, हाँ, हाँ। नहीं। हाँ, त बबा ल का का रोटी पसंद रहिसे हो? अब तोर बबा ला दे, अब बनाहा, बरा बनाहा, पूड़ी बनाहा, अरसा बनाहा। अब वही रोटी तो बनथे गा। नहीं, अब खाए बर तो नहीं खात रहिसे, मछली खात रहिसे, बोकरा खात रहिसे। सबे चीज खात रहिसे गा। दारू घलो पियत रहिसे। सब थोड़ा थोड़ा नहीं मन महा हम। हाँ, हाँ। है ना? सब ला मढ़ा दे थोड़ा थोड़ा। हाँ, ले बाबू, तो है भाई, ठेले बढ़िया चाय पानी में बनात हंव। हाँ। अउ का कहथे, मैं बूता उता करत हंव। हाँ। ठीक हे? हाँ, हाँ। हाँ। हाँ, आराम करो। ये पोत देथंव। हाँ, फिर फूल फूल दे, हाँ। जय पितर महाराज। बने, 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 बने। वो दरुहा को जन कहाँ निकले हे पियत पावत, पूजा पाठ करे बर हे, हूम धूप देहे बर हे पितर पाख म, कहाँ निकले हे को जन। No, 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 no. ये घर के बाद घर ले, हाँ, हाँ। हाय राम, हाय भगवान। ए पुन्नी, अरे समोसा खाए के मन लागत हे बहू, मंगा देते लइका ला गो। अरे गुलगुले भजिया कम से कम मंगा देते, दांत में चबाए नहीं, वही ला खा लेते। अरे कम से कम दुकान ला नहीं लाथस, त चीला रोटी बना दे, वही ला खा लेते। वाह रे डोकरी, आनी बानी खाए बर मरत हच। अरे राह ना डोकरी, सूते सूते धा गुलगुला दे, धा भजिया दे, या कहा था बनात हँव, रुक रुक। तोला त आनी बानी खाए के शौक लगथे। घर में कम से कम चूरे पके दे, काला देहूँ तोला? आनी बानी चीज मांगत हस, धा समोसा ला, धा भरा ला, धा भजिया ला, काला ला? घर में रोटी बना, तोला खा लेबे। रुक, सूते रह तोला, बनात हँव मैं। ए डोकरी, ए डोकरी, अगर का थस? तोला घर के कुछ सुध हवय? अब तिहार बार के दारू पिए हवस, हैं? जा तोर दाई देख, धा बरा दे, धा समोसा दे, ओला ओला मांगत हे, मैं काला लाऊं? लेके पितर पार मन रोटी पीठा बर कुछ पैसा कौड़ी देवस। चल, अउ तोर दाई ला समझा। का होगे? का होगे? अरे, जियत हे तेला देत नहीं आज खाए पिए ला, जेन मांगत तेला नहीं देत हस। तो मरे के बाद तें देवत ह त का काम के? ओला तो कुकुर बिलाई खात हे। आय, अतका तोला समझ में आना चाहिए। तैं ह जियत हे तेला मांगत हे, चीला रोटी मांगत हे, समोसा मांगत हे, जाना दे भाई, मंगा दे अउ खवा दे मोर दाई ला। तैं ह मरे हे, ओ दादा ह तेला आनी बानी के बरा सोहारी खवात हस। अरे कम से कम वो जियत तेला खवात तो पाही, जियत में पाही, मरत में थोड़े पाही। जा मंगा दे लइका मन, खा ली मोर दाई ह। ठीक कहत हस बाबू दादा, अब तोरो बात कहना ठीक है कि हमन तो जियत तो नहीं दे सकत हन, तो ओला का कौआ बिलाई खाही तेला देबो। बने कहत हस, मोला माफ कर दे माता राम। तोरे बरे दे ले मैं मंगात हूँ समोसा वमोसा, तो खा ले बढ़िया रहिबे दे। अउ दे बाबू टूरा ल भेजत हँव, त हाँ, लाही समोसा खा लेबे, अब मोला माफ कर दे। अरे हाँ, जियत हे तेला खाना देना चाहिए, जेन मांगत तेन। अब मर गए, तेला तो कौआ मन खाही, बिलाई मन खाही। कम से कम जियत तेला तो कम से कम देना चाहिए कहिथँव। अगर मोर कहना गलत होही तो मोला कमेंट में बताओ, ताकि सुधार कर सकँव। लेकिन मोर सोच यही है कि जियत हे तेने ला खाए बर देना चाहिए। जय जोहार।